करत हूँ आप जम्मो प्रदेशवासी मन ला, छत्तीसगढ़ म अब न्याय नहीं, राजनीतिक मैनेजमेंट चलत हेवय। जब एक छत्तीसगढ़िया ह अपन बोली भाखा, संस्कृति, अपन माटी के अधिकार अउ अपन पुरखा के सम्मान के बात करथे, तो ओमन ला फर्जी तरीका से जेल म डाल दिए जावत हेवय। आप सबके लिए बात के जानकारी होही कि बलौदा बाजार के जो घटना हो रहिस हे, ओला कइसे एक राजनीतिक षड्यंत्र करके खत्म करे गइस। अउ ये राजनीतिक षड्यंत्र कोन करे हे, कोकरो से छिपे नहीं हे। आखिर बलौदा बाजार म छत्तीसगढ़िया समाज इकट्ठा काबर हो रहिस हे? जाहिर से बात हे, हमर पुरखा गुरु घासीदास बाबा जी के अपमान हो रहिस हे, ओकर न्याय मांगे बर छत्तीसगढ़िया समाज इकट्ठा हो रहिस हे। तो वहां न्याय मिलना तो दूर, उल्टा राजनीतिक षड्यंत्र करके लइका मन ला जेल म डाल दिस। जब यही फर्जी तरीका से जो लइका मन ला जेल म डाले रहिस हे, ओला चुनौती देते हुए बाकायदा जब हाई कोर्ट म ये उम्मीद से वहां अर्जी दाखिल करथे कि हमन ला न्याय मिल जाही, तो यही हाई कोर्ट के जज मन राजनीतिक दबाव में आके वो लइका मन के सुनवाई या तो तारीख के ऊपर तारीख देवत रहिस हे, नहीं तो अपन बात ला ये बोल के सिरवा देथे कि अगले साल आना। तो प्रश्न उठना तो लाजमी हे, कइसे एक फर्जी तरीका से जब लइका मन ला जेल म के अंदर डाल दिए हे, ओकर सुनवाई करवाए बर जाथे, तो उटपुटांग इस प्रकार से आदेश सुना दिए जाथे। अउ यहीं पे अगर कोई सत्ताधारी मनखे या बाहरी मनखे मन बड़े से बड़े अपराध करके जब वहां अपन जमानत बर अर्जी दाखिल करथे, तो यही हाई कोर्ट के जज मन ओमन ला आसानी से बेल दे देथे अउ ओमन ला खुला सांड़ बने के परमिशन घलो दे देथे। तो ये हमन ला समझ में आवत हे कइसे छत्तीसगढ़िया समाज के ऊपर लगातार अत्याचार करत हे, चाहे वो बाहरी मनखे हो, चाहे वो सत्ताधारी हो या अभी वर्तमान के हाई कोर्ट हो। तो ये प्रश्न तो उठना लाजमी हे भाई। अउ ये हमन ला समझ में आवत हे भाई, कइसे हमर पूरी तरह से जल जंगल जमीन ला छीने के बूता करे जावत हे, कइसे हमर अधिकार ला दबाए के बूता करे जावत हे, कइसे हमर बोली भाखा संस्कृति ला खत्म करे के बूता करे जावत हे भाई। ये बात हमन ला अच्छी तरह से समझ में आवत हे। अउ आने वाले समय म जिस प्रकार से मन हमर ऊपर अत्याचार करत हे, आने वाले समय म जरूर छत्तीसगढ़िया समाज मुंह तोड़ जवाब दिही।